जो अक्कु इजरआ चितरआ ही ख़ेयालारो। ओ लग्गी जोहार, नेम्हा सेक्का, कुँड़ुख़ बड़ चैनल नू निमन ओर्मारिन एन परिछअदन। नम्है मझी नू असुर पाड़ुर गही जुक्की मल्ला। पद्दा खेप्पा नू अनाइत बग्गे नू हुरका रअनर नेका गे दहदर मना खतरी गे दव प्लेटफॉर्म मल ख़क्खरा। चाड़ रई एन्ने नम्है ख़ोंड़हन ता आलारिन सहरअना, परदअना, अरा मोख़ा चिअना गही। डंडी गुट्ठी गही परदिका ती नम्है कुँड़ुख़ कत्था हूँ परदा चाँख़रआ गे ओंगो। एन्नेम ओन्टा डंडी पाड़ू कलाकार रई किशोरी खेस। अदी गही पद्दा केमटे लोंगा, रायडीह ब्लॉक, गुमला, झारखंड तली। अदी गही कई को डंडी रिलीज मंजकी रई। अरा लॉकडाउन गही ख़ोख़ा पुना एल्बम हूँ उरखु रई। आद इन्ना ई नम्है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू बरचकी रई। अरा जियन कपना लेखा एम्बर रागे ती डंडी पाड़ना गही कार्यक्रम उइया बेद्दा लगी। तो दगे मेना किशोरी खेस गही डंडी पाड़ना ई कार्यक्रम। जोहार, जय कुँड़ुख़, जय आदिवासी। एन किशोरी खेस इन्ना कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू पहली बेर बरआ लगदन। और ई दव मौका गे एन नेम्हस ददा जे कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ही ओनर रअदस, आसिन ढेर बग्गे धन्यवाद चिअदन। इन्ना एन बहुत खुश रअदन कि ई संगीत गही दुनिया नू बरअर की एंग्है कत्थन तेंगा गे और एंग्है आवाज नन मेन्तआ गे पहली बेर मौका ख़क्खरकी रई। औंगे गे एन बहुत खुश रअदन। एंग्है पद्दा केमटे लुंगा हेके, एकदा की रायडीह ब्लॉक नू रई। और एंग्है पढ़ाई उर्सलाइन कॉन्वेंट बारडीह, हाई स्कूल जय किसान हाई स्कूल माझा टोली और बीटेक गही पढ़ाई भुवनेश्वर ती मंजकी रई। एम पाँच बहिन, ओन्टे भाई और आयो बाबा रअनर एंग्है एड़पा नू। ई संगीत गही दुनिया नू बरचका एंग्है ओन साल मना लगी। एन एका बारी बीटेक थर्ड ईयर नू पढ़आ लक्कन। आ बारिम दीपक टोप्पो ददस ओन्टा दव मौका चिच्चस एंगा गे ई संगीत ही दुनिया नू बरआ गे। और एंग्है पहला डंडी दिकिम हिट मंजा, औंगे दूसरा चांस ख़क्खरा, दूसरा डंडी एंग्है सुपर हिट मंजा। आ बारी तिम एंगा गे चांस ख़क्खरा और एंगा गे लग्गिया कि शायद एन बढ़िया नना ओंगदन। और ओन मौका एन्ने हूँ बरचा, एकसन एंग्है ओन्टा पहचान ख़क्खरा। आलर ही भीड़ नू एंगन बाचर कि ईद ओन्टा सिंगर हेके, ईद ही डंडी बढ़िया रई। और आ बारी एंग्है हेद्दे बहुत बग्गे आलर बरचर, नेहर बाचर कि एन निंग्है डंडी ही फैन एकदम। एन एंग्है पहला नागपुरी डंडी गही दो लाइन मेन्तआ बेद्दन। ये दिया मिल रे, ये बचपन कर तोर मोर प्यार। ये दिया मिल रे, ये बचपन कर तोर मोर प्यार। कैसे भुलाबो, कैसे मिटाबो, मिटले नी मिटेला रे, भुलाले नी भुलेला। आहा, हा, हा, मोर यारा। ओंघोन एंग्है जिंदगी नू एन्ने मौका बरचा। एका बेरी एंगा गे आदिवासी धरोहर ही बारे नू एंगा लेख लिखआ गे मौका ख़क्खरा। आ बारी एन आ लेख नन लिखआ गे बहुत बग्गे रिसर्च नंजकन। आ बारी एंगा गे पता लग्गिया कि नाम नम्है भाषा और सीमित भूभाग ही चलते नाम आदिवासी कहलारदत। और अगर नाम इकला नम्है भाषा नाम बोचिओत, नम्है भूभाग ती नाम भटकरओत कालोत, आ बारी नम्है हेद्दे एम आदिवासी हेकदम, एम कुँड़ुख़म हेकदम बअना ही हूँ कोनो अधिकार मल मनो। आंगे गे नमा गे नम्है भाषन कहियो मल मोधरना चाहिए। छोटे छोटे ख़द्दारिन अयंग बंगर ती अपील रई कि सन्नी तिम कम से कम कुँड़ुख़ भाषा नन जरूर सिखाबओत। एन्देर ना कि दोसरा भाषन गा एका एका लेखे परदोत, अन्ने मन्नेम सिखरओर और सिखरओर, लेकिन नम्है मूल भाषा एकदम नमा गे अख़ना अकय चाड़ रई। आ भाषन नम कोहाँ परदर की शायद मा हूँ सिखरआ ओंगोत। एन्देर ना कि कोहाँ परदर की आलर हिंदी, इंग्लिश और कई रकम ही भाषा सिखरनर। आंगे कुँड़ुख़ भाषा सिखरआ गे आर गने टाइम मा ख़क्खरई। लेकिन अगर एड़पा नू छोटे रओर आ बारी तिम नम आर गने कुँड़ुख़ ती टोकओत, कुँड़ुख़ ती कत्था कमओत, आरिन ओंघोन ओंघोन कुँड़ुख़ ती डंडी पाड़ा गे, रागे, एका एका मौसम नू एका लेखे रागे ती डंडी पाड़नर, अबड़ा गुट्ठिन अगर नाम सिखाबओत, तो अबड़ार सन्नी तिम अख़ओर एका लेखे की एन सन्नी तिकिम हरेक डंडी ही रागे और एका मौसम नू एका लेखे रागे पाड़नर, अदिन एन अख़आ लेकम। एन्देर ना कि आयो बाबा एमन सिखाबाचर। आयो बाबर अगर कुँड़ुख़ ती नखरओर होले होरमा ख़द्दर बढ़िया से ही सिखरओर और संगे संगे समाज ता होरमा आलर ही ईद फर्ज मनी कि अपन हेद्दे ता अपन कुँड़ुख़ ख़द्दर गने कुँड़ुख़ ती दिकिम नखरओर। एन्देर ना कि इंग्लिश हिंदी का दोसरा भाषा गा कोहाँ परदर की ख़द्दर खुद सिखरओर, लेकिन नम्है भाषा कुँड़ुख़ भाषन सिखरआ गे परिवेश चाहिए और आ परिवेश पद्दा नू ख़क्खरई। और अगर नाम शहर नू रअदत तो शहर निकिम ख़द्दर संगे तंग्यो तम्बा बेड़ा बेड़ा कुँड़ुख़ ती नखरओर होले ख़द्दर जरूर सिखरओर। और ई भाषा नन हमेशा बरकरार उइया गे एन आधुनिक और रोमांटिक डंडी नम्है कुँड़ुख़ भाषा ती पाड़ा गे शुरू नंजकन। एन्देर ना कि अगर आधुनिक रोमांटिक डंडी रओ होले नम्है युवा पीढ़ी बग्गे आधुनिक रोमांटिक डंडी मेन्ना पसंद ननी। आंगे गे एन आधुनिक रोमांटिक डंडी लिखना और पाड़ना शुरू नंजकन, ताकि कम से कम आलर रोमांटिक डंडी नम्है कुँड़ुख़ भाषा नू रओ होले कम से कम अदी ही माध्यम तिम आर कुँड़ुख़ भाषान अख़ना और बुझुरना ही कोशिश ननोर। जो आको इजरआ चितरआ ही आलारो। राजी नम्है बेड़ा लगी भैया। जो आको इजरआ चितरआ ही आलारो। नाइज कालजे लगी कालोर मलेका। नाइज कालजे लगी कालोर मलेका। राजी नम्है मूल लगी भैया जो आको इजरआ चितरआ ही आलारो। अम्बा बेसरआ दो पैसा गे अपन अधिकारान अम्बा बेसा। अम्बा बेसरआ दो पैसा गे अपन अधिकारान अम्बा बेसा। बन जंगल नू नम्है अधिकार रई भैया, पारी ता करेगा नम्है अधिकार नू। बन जंगल नम्है अधिकार नू रई भैया, पारी ता करेगा नम्है अधिकार नू। जो आ, जो से आलारो। आगे बरसे ही आदिवासी रो। नम्है नेतार नमन नाम आदिवासी मूलवासी हिकदत। नाम आदिवासी ओन्टे दिम हिकदत भैया, नाम आदिवासी मूलवासी हिकदत। चोआ चोआ से एंग्है आलारो, आगे बरसे आदिवासी रो। एन एंग्है बरना वाला डंडी गही दो लाइन मेन्ता बेद्दन, नीम मेनके और निम्है हेद्दे जे भी आइडिया रई, ताकि एन ई क्षेत्र नू आगे बढ़आ ओंगदन, जे भी आइडिया रई, जे भी सुझाव रई, अदिन नीम एंगा गे चिके, ताकि एन नम्है आदिवासी समाज और नम्है कुँड़ुख़ भाषन बछाबआ गे एन आगे कदम बढ़ाबआ ओंगदन। और संगे संगे निम्है मझी नू दव दव डंडी और नम्है आदिवासी धरोहर नन बछाबआ गे काम नना ओंगदन। धन्यवाद। और ओंघोन एन एंग्है इन्ना गूटी आगे बरआ गे जितना भी आलर संगे चिच्चर और डहरे एदर आरिन एन जियन ती धन्यवाद चिअदन। अक्कुन लॉकडाउन ही ख़ोख़ा एंग्है ओन्टा पुना रोमांटिक कुँड़ुख़ डंडी गही एल्बम बरआ लगी। उम्मीद रई कि ई डंडी निमा गे बहुत पसंद बरओ। नीम इन्नु ढेर बग्गे प्यार चिके। किशोरी खेस नामे ती एंग्है चैनल रई। नीम यूट्यूब नू सर्च ननर की बेद्दा ओंगदर और एरा ओंगदर। और आ डंडिन एरर की ढेर बग्गे प्यार चिके, एंग्है चैनल नन सब्सक्राइब ननके, ताकि एंग्है बरना वाला होरमा वीडियो और डंडिन मेना ओंगोर। और संगे संगे अन्नु कुँड़ुख़, नागपुरी और दूसरा भाषा ही डंडी हूँ बरओ। औंगे गे नीम एंग्है चैनल नन सब्सक्राइब और लाइक जरूर ननके। निंगा गे धड़कारी एंग्है जियार में बेरे, निंगा नुम बेदे एंग्है जियार में बेरे, निंग्है बिना अक्कुन एन ओन्टे ख़द्दी डंडी पाड़ोन। सोने केरा बगीचा नू कोहो चेख़ा लागी। पैरी बारी गुजबला कोहो मेना गे। सोने केरा बगीचा नू कोहो चेख़ा लागी। एन एंग्है डंडिन गा एन ढेर मेन्ताचकन और अक्कुन एन नम्है कुँड़ुख़ जगत ता जानी मानी सिंगर श्रद्धा भगत गही डंडिन पाड़ा लगदन। मोधर के गुया निंग्है एंग्है प्यार नरी, ईदिर गे गुया तोड़चके दिल ही तार नरी, निंग्है एंग्है प्यार चंदो बिनी को लेखा, निंग्है एंग्है प्यार ओखा माखा लेखा रई। विशेष कर इन्ना एन निम्हस एक्का ददासिन ढेर बग्गे जियन्ती धन्यवाद चिअदन। नेहर जे ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू एंगा गे ओन्टा मौका चिच्चस बरना ही, और एन निम्है मझी नू एंग्है कत्थन, एंग्है विचारन उइय्या उंकन, तेंगा उंकन, अदिगे एन आसिन जियन्ती धन्यवाद चिअदन। और एन उम्मीद ननोन कि एंगा गे आगे हूँ ई चैनल नू बरना ही मौका ख़क्खरई नेकअन। धन्यवाद। जय जोहार, जय कुँड़ुख़, जय आदिवासी। निमा गे किशोरी खेस गही ई डंडी पाड़ना कार्यक्रम एकासे लग्गिया? पसंद लग्गो होले लाइक जरूर ननके, कमेंट हूँ ननके, और नीकिम पुना रअदर होले ई चैनलन सब्सक्राइब जरूर ननके, बेल आइकन हूँ खरखाके, जे नू जे भी एन पुना वीडियो ओन्द्रओन आद निमा गे सूचना के रूप नू अंड़सा ओंगो। ओन्टा पुना वीडियो ओन्द्रओन की फिर निम्है गुसन बरओन, अवंदा गूटी गे एंगन बिदा नना। ओ लग्गी।